नौ लोग जानते बड़ा कि पैसा कमाइल कितना मुश्किल बा। और कुछ लोग तो ऐसा बाड़े जौन कहेले पैसा तो हाथ के मैल बा। तनी शहर में आके देखा ना, जब 12 घंटा के ड्यूटी खटे के पड़ी ना तो गाड़ फाटे लगी भाई। हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, सत श्री अकाल, सलाम का हाल भाई लोग। आशा करता है तो लोग स्वस्थ बा, मस्त बा, स्वस्थ मस्त रहे के चाहिए। तो भाई लोग वीडियो काहे नहीं खियावत हमारा इस चैनल पे तो हम लोग के इंटरटेनमेंट ना करा पाओ तानी सारा दुख ये हम वीडियो में तुम लोग के बताई। एगो लड़का के जिंदगी का होला, लड़का का सोचेला, का बने खातिर, का से का हो जाला, एक मोड़ आवेला जिंदगी में। जिंदगी कहाँ से कहाँ ले जाला इंसान के केहू नहीं के जाना भाई। तो इन लोग के प्यार दुलार जब नया नया चैनल रहल इतना मिलल हमारा के, इतना मिलल कि दिल एकदम गदगद हो गई कि हमारो चैनल मोनेटाइज हो गई, अब हमरो के यूट्यूब से पैसा कमाए के मिली। लेकिन कुछ हालात ऐसा बनल कि हमारा के घर छोड़ परदेश आवे के पड़ल। भाई लोग सच बताइए, दिल से बताइए, वीडियो लाइक करिए अगर सच कहूँ तब। भाई लोग हर एगो लड़का अपना घर के जिम्मेदारी खातिर परदेश में जाला कि हमार माई भूखा न रहे, हमार बहन बढ़िया से पढ़ाई लिखाई करे, हमार भाई छोट बढ़िया से पढ़ाई लिखाई करे। लेकिन आपन खुशी उस शहर में जाके जो करे चाहला, बचपन से ओकर जो सपना रहेला उस सपना के चकना चूर कर देला भाई। और वही चीज हमरो साथ है भाई। तो इन लोग जानते वाला का बताई अपना जिंदगी के बारे में, फिर कब बताएं अपना जिंदगी के बारे में। लेकिन बताओ तानी कि वीडियो काहे नहीं खियावल भाई। अब हम करत तानी एगो प्राइवेट नौकरी, पढ़ल लिखल इंसान बनी, डिप्लोमा कैले बनी, इंजीनियर के पोस्ट बा कंपनी में। नौकरी के चक्कर में समय नहीं मिल पावत। 12 घंटा 8 घंटा 10 घंटा के ड्यूटी रहेला। और यहाँ से अला के बाद में रूम पे खाना बनावा, खावा, कपड़ा लत्ता धोवा, यही में टाइम बीत जाला भाई लोग। यहीं से वीडियो तो इन लोग के बीच में हम ना डाल पावत नहीं। तो हनियो लोग बाहर विदेश में कमात हुआ, जानते हुआ का हालात बा, कैसे रह जाला, कैसे खाई जाला, कैसे काम कइल जाला भाई। 12-12 घंटा ड्यूटी कैला के बाद में वीडियो खाली 2 मिनट 4 मिनट 5 मिनट के वीडियो नइखे बनावे के हिम्मत हो कि लावा वीडियो बनाई। पता ना कैसे सबका घर वाला सपोर्ट करेला। हम तो देखनी है बचपन से कि सरवा हमारा से ज़्यादा उम्र के लोग अब वहीं घूमता रहे, मैच खेलता रहे, लौंडिया बाजी करता रहे। लेकिन भाई जेकरा ऊपर जिम्मेदारी होला ना, कोई सब ना करेला। वो खाली पैसा के पीछे भागेला कि चाहे यूट्यूब से पैसा आई और चाहे कुछ के मेहनत करके नौकरी करके पैसा कमाई जरूरी बा। तब भाई का कहीं ज़्यादा नौ लोग जानते बड़ा कि पैसा कमाइल कितना मुश्किल बा। और कुछ लोग तो ऐसा बाड़े जौन कहेले पैसा तो हाथ के मैल बा। अरे भैया, जे कहता रहा ना कि पैसा हाथ के मैल बा, एक बारी शहर में आके देखा, बाप के पैसा उड़ैला से या घर बैठ के खैला से पैसा के कीमत तोरा के समझ में ना आई। समझ रहा, पैसा हाथ के मैल है कि पैसा कमैला में हाथ के मैल निकल जाई। तनी शहर में आके देखा ना, जब 12 घंटा के ड्यूटी खटे के पड़ी ना तो गाड़ फाटे लगी भाई। कहा दादे माई बैठा के खियावत रहले, वो सही रहे। चला टॉपिक तो दूसर बात पे चला गई भाई। लेकिन कहता नहीं ना
कि वीडियो कोशिश करो तानी कि कंटिन्यू बनाई। वैसे तो आज संडे रहे, यही से हम कहनी तो इन लोग को बताई कैसे भाई लोग हमारे इंतजार करत हुई हैं कि वीडियो कहे नहीं खियावत। भाई के मर गए कि जिंदा बा, तो भाई लोग हम जिंदा बानी। कुछ हालात ऐसा बा कि उनकी वीडियो नहीं बना पाता, नहीं टाइम नहीं मिलत, लेकिन कोशिश यह बा कि वीडियो चाहे 1 घंटा लेट चाहे 1 घंटा पास वीडियो डालम तो इन लोग के हंसाएंगे जैसे पहले हंसावत रहनी। लेकिन कहता नहीं वीडियो के जे भाई लोग बाहर कमाता आई वीडियो देखी दुख तकलीफ हमार जानी या अपन दुख तकलीफ 12 घंटा ड्यूटी कैला के बाद का होला होगा जानी, तो भाई लोग प्लीज वीडियो के शेयर करी और वीडियो के लाइक जरूर करी। तो मिला तानी एगो मस्त मजेदार जोरदार वीडियो लेके तो इन लोग के हंसावे खातिर। तो भाई लोग बाय बाय।